त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है आज के मोर नवा ब्लॉग वीडियो में। अउ मैं ठीक हों संगवारी हो, अउ आशा करत हों तुमन बढ़िया होइहा, मस्त होइहा, स्वस्थ होइहा अउ मस्त होइहा। त संगवारी हो, कैसे दिखत तेला बतइहा मैं हा। अउ दे छोटी पानी भरत हे। का करत हस जी? पानी भरत जी। तोर तो शकल दिखते नहीं है। हैं? तोर तो शकल नहीं दिखत हे। नहीं दिखत हे, पूरा छेंक दे हे। त संगवारी हो, ए दे पानी भरत हे। अब खाली खाली हे, पानी च भरही ना, लेके मैं जाहूँ, लेके मैं जाहूँ ना। चलो, लेके मैं जाहूँ संगवारी हो, खाली हे, पानी भरही हे, खाली हे, पानी भरही, अउ लेके मैं जाहूँ संगवारी हो। तो कल भैया हो ना, आही। आही ना बाबू, हैं, छो, कहाँ गे? नहीं है। पहुँच गए। खाना बनाऊँ भैया को। हाँ, तो खाना खिला रही, खाना खाए के हो, हाँ, लखन के रहिसे हो। तो संगवारी हो, अगर मोर वीडियो आप तक पहुँचे है, तो फिर लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए। हाँ। अब ये दे अभी मैं अब दिहाड़ी मजदूरी करे जात हूँ, जो देख सकत हा आप मन। खाली ओकर काम पानी भरे के हे, ओकर बाद मोला लेके जाए के काम मोर हे। हाँ, खात हे। तो संगवारी के जात हूँ, थोड़ा दुकान दे जाहूँ घूमे ला मैं, ओकर बाद में हमन बाजार जाबो। हाँ, ओकर बाद में संगवारी हमन बाजार जाबो। और गुपचुप खवा जा, गुपचुप खाऊँ खात संगवारी हो, तो गुपचुप खवाहूँ ओला मैं हा। मोला का खवा दे? हाँ? मोला का खवा दे? चाट खवा दे मोला। धरे पैसा? पैसा धरे हस? हाँ? तो फोकट में खाबे जी? यार, अरे, जब एक कम है क्या थे घनी तो यह महका दे खात रहो। तो संगवारी हो, आज मैं बूता करके आया तो फिर महका दे खात रहिसे। ले आ, धरे आओ। चलो, तो लेवा संगवारी हो, पहले पानी निकाल लेथन, ओकर बाद में फिर दिखाबो। त संगवारी हो, पानी तो भर दे हूँ मैं, हाँ, पानी हो भरिसे, लेके मैं आया हूँ, लेके मैं आया संगवारी, देख सकत हे, तो पानी रखाए हे। अब ये दे मैडम बैठे हे सोफा में, सोफा में बैठे हे मैडम। ठीक संगवारी, मैं थोड़ा दुकान जात हूँ अभी, गुटखा पानी खा ले। कुछ खाबे जी? कुछ खाबे? हाँ, चिप्स नहीं खाना है। संगवारी हो, चिप्स खाए बर मना करे डॉक्टर, तब ले चिप्स खाहूँ कथे। चिप्स नहीं खाना है। त संगवारी हो, हमन अभी बाजार जात हन। है गो? है गो? संगवारी हो, बाजार जात हन हमन अभी। आज संडे है। अखरापाली बाजार। संगवारी हो। गर्मी ठंडी लागत तोला? नहीं लागत, चलो ताला दबाता फिर। तो संगवारी हो, देख सकत ह, रतिहा हो गए है, अभी रात हो गए है। अरे, देख सकत संगवारी हो, ताला बंद करत, मोर गाड़ी खड़े बाहर में, जात हन हमन बाजार। रात हो गए, टाइम हो गए होही, टाइम हो गए, बाजार निकलत होही, पकड़ा। चलो, ठीक है संगवारी हो, बाजार में जाके मिलबो। संगवारी हो, टमाटर लेत हन अभी हमन। कितना, 2 किलो? 250 मारा कम से कम, फिर नहीं, आज के डेट में। बाजार देख सकत संगवारी हो, तो बाजार, अखरापाली के बाजार आज। टमाटर 15 रुपये किलो, टमाटर 15 रुपये किलो। ए, 15 रुपये किलो रे। मिर्चा हवे संगवारी, मिर्चा नहीं लेन। मटर हवे हमर कर, मटर नहीं लेन, मटर बढ़िया नहीं दिखत हे। त दो तू का लेबो? करेला पूछा ना। करेला? करेला लेबो संगवारी हो, देखत हन करेला कहाँ कर हे। ओलंग के बढ़िया नहीं रहिसे करेला। क्या पूछा जावा? पूछा। बढ़िया है। बढ़िया तो नहीं। चलो। तो संगवारी, एक जगह करेला दिखिस, वो करेला थोड़ा खतम हो गया, ज्यादा खतम हो गया, पूरा खतम, खतम, खतम। भैया। करेला, करेला ला सुन। करेला कैसे गा? करेला? करेला कैसे गा? करेला पाव 30 रुपए। देख, पाव दे दे। देसी कुकरी हो गए पाव 20, मुर्गा वाली। संगवारी हो, करेला 30 रुपया पाव, हमन एक पाव लेबो, काबर के दू आदमी हवन हमन। आज एक दिन पैसा दिया, उधारी पे जाओ। खाओ। बस, बस। चला। 3 किलो के 20, 3 किलो के 20, 3 किलो के 20। 5 हाथ लौकी के 10, 3 किलो के 5 हाथ लौकी के पैसा नहीं तो फ्री में ले जाओ। अगले। अउ का लेबो? सब्जी तो हे संगवारी हो, दूसरा सब्जी आय नहीं हे, जितना सब्जी हमन लेत हन हर हफ्ता, हर हफ्ता जाओ पूछा, पूछा। त संगवारी हो, 20 के तीन हे, हमन लेबो। हाँ, ले लो, हाँ, जाओ ले लो, जाओ, ठांडा तुम्हारे हिसाब से। आवा जी, आवा जी, आवा जी, आवा जी, आवा जी। 20 के तीन, 20 के तीन, 20। तुम्हारे हिसाब छांटा ना, तुम्हारे हिसाब छांटा। दाना के ऐसे छू के देखते हैं। हाँ, ठीक सब है, ठीक। ये अबे। ये दे, हाँ, कर दे, बोला, कर दे। उठावन था बोला, उठा के मैं डाला, दाना वाना हवय का। त संगवारी हो, हमन ज्यादा सामान तो नहीं ले हन। अब बाकी हर हफ्ता वही चीज सब्जी आथे संगवारी हो, तेकर नाम से हमन कम ले हन। त संगवारी हो, हमन आए गे हन बाजार ले, अउ बाजार ले लेके आए हन हमन भुट्टा। हाँ जी, एमन दाना, दाना नहीं होही ना, मतलब भारी मार खुला। चला खोला। मैं कहाँ छांटे हूँ, तू छांटे है। मोला मत कहा। मोला मत कहत रहा, तू छांटे है। हवे जी, देखाइस तो है तो है। नहीं जी, तो एकर जनोला पूछो। पूछो। बता कि गूंगा ह पानी कैसे मांगही? गूंगा ह पानी कैसे मांगही? गूंगा ह पानी कैसे मांगही? गूंगा हे, गूंगा ह पानी कैसे मांगही? इशारा में। कैसे करही इशारा? ऐसे, ऐसे करही। ठीक। गूंगा ह पानी कैसे मांगही? इशारा में। कैसे इशारा करही? ऐसे, ऐसे। ठीक है। त ते मोला बता कि आला ना खाइए, आला। हाँ, खाहूँ मैं। मोर बचा दे, खात रहते, मोर बचे दे रहते। अब मोला बता कि अंधा ह कैंची कैसे मांगही? हैं? अंधा हे, वो कैंची कैसे मांगही? अंधा कैंची कैसे मांगही? तो काला कटवाही जी, अंधा हे तो। अंधा ला कैंची चाहिए, अंधा कैंची कैसे मांगही, तेला मोला बता। तोला का बर कैंची चाहिए? अरे यार, तो सब छोड़ ना यार, ते हैं। ते अभी कहे कि गूंगा ह पानी किसे मांगही, मैं कहे, तो किसे कहते हैं? इशारा में मांगही। ठीक है, अब मैं कहत हूँ कि अंधा कैंची किसे मांगही? अंधा कैंची इसे करके मांगही वो, इशारा में। इसने करके मांगही। हाँ। अरे, वो तो बोलही जी। तो वही ला तो बोलत हों गा, तो लगा मैं गा। बोलही, बोलही। वही ला तो बोलत हों गा। हाँ, हाँ, अरे, तो किसे वैसे ऐसे करत रहे, ऐसे ऐसे करत रहे। तुम भूले के रहे हो। चैन देखो, मैं स्मार्ट हूँ जी। भुट्टा खा के दिमाग आ गिस के नहीं? हाँ, सही भुट्टा। तेला कहाथे कि अंधा ना कैंची ला इशारा करके मांगही कहात हवे। बोल के मांगही हो। तो वही ला तो कहात हूँ भाई। एला कथे संगवारी हो, तेकर ले पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले आदमी के। पढ़े हों तेकर जान दारी। कतेक पढ़े हा? 12वीं पास हों मैं, हम कॉमर्स लेके पढ़ना। ए, पढ़ दिया ना जी, वो कॉलेज। का करे जी पढ़ लिख के जी? मैं का करहूँ? कंप्यूटर कर ले दिया। कर लेबे, कर लेबे, कर लेबे, कर लेबे। पैसा खर्चा ला बताथे संगवारी हो, जब भी बताही पैसा खर्चा ला बताथे। संगवारी हो, भुट्टा ले लिहा, अति स्वादिष्ट लागत हे। मिठा तो सही। अति मस्त लागत हे। त संगवारी हो, कमेंट करिहा कहाँ ले हमर वीडियो ला देखत हा तेला, है ना। अउ हमर वीडियो ला लाइक करिहा, हमर वीडियो ला शेयर करिहा, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करिहा। हमर जोंधरी ला भी लाइक कर दिहा। अकेल्ला अकेल्ला खात हे संगवारी हो, मोला नहीं देत हे। कथे, अउ तुमन ती का कथे बतइहा। हमर ती जोंधरी कथे संगवारी हो, तुमन ती का कथे, का कथे? हमर ती भुट्टा कथे। भुट्टा कथे। कॉर्न, कॉर्न, कॉर्न। कॉर्न तो इंग्लिश में आथे। अउ का पता इंग्लिश में, मोहन जी आदमी इंग्लिश पढ़थे ना का? हाँ, छत्तीसगढ़ मन तक बोलथे के आजकल। हाँ। अउ गुपचुप खाए? कैसे लागे गुपचुप खाए? ठीक है, सिर्फ नौ रात भूख लगा। तो लेत रहते कहीं काबर नहीं? लेत रहते कहीं। तो नहीं साथ में कहीं, अकेला खाए बर इतना। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला इही करा खत्म करत हन। अउ कल ले मिलबो अगले ब्लॉग में। तब तक के लिए बने रहिहा अउ देखत रहिहा हमर वीडियो ला, लाइक करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब।